पूनम होटल में रुके रहे, नाश्ता बने लागिस हे, 1.5 प्लेट। 1.5 प्लेट। बड़ा ला। बड़ा, अच्छा। समोसा नहीं खास? मोला पसंद नहीं समोसा। कर चाय पिए हो न दादी। मैं हा होटल वाली देखे हूँ, होटल वाली 5 मिनट के लिए मोर 1.5 प्लेट भर खाऊं अउ चार खाऊं एक प्लेट। सो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत हमर यूट्यूब चैनल ताम्रध्वज धनकर में। जैसे कि संगवारी हो, हमन होटल में पहुंच गए हन, प्रोग्राम देख आत हन कड़का के रायपुर जगह के संगवारी हो। तो सबो संगवारी मन ह भूख के मारे तहल नहल होत हे, अउ हमन ह गुंडरदेही के पूनम होटल में बैठे हन संगवारी हो। स्वादिष्ट यहाँ भोजन मतलब नाश्ता मिलथे। देख सकत हो हमर लोकेश भैया नमक ला धर ले, नमक ला खाऊं कहात हे, लेकिन मैं कहात हूँ मत खा, अभी नाश्ता लानही तब खा लेबे, अइसे बोलत हूँ। सब कोई लाइन से बैठत जात हे, अपन पानी जगह अपन देखत जात हे। मैं तो अपन जगह में बैठ गए संगवारी, का से तो मोर तान के भूख लगत हे, पेट भूख के मारे तहल नहल कर। अउ मोर बर समोसा आगे संगवारी हो, बाकी मन बर भी आगे। तबो ले मैं हा देख सकत हो रिवेन भाई हे, मोंटी हे, अउ बाकी हमर चाचा मन तो खाए के चालू कर दे संगवारी हो। अउ एती सबो संगवारी मन बैठ गे हे अपन अपन जगह में अउ नाश्ता चालू कर दे। ओमन बड़ा खात, मोला समोसा बढ़िया लगथे संगवारी, तो मैं समोसा खात हूँ। एती पूनम अउ ध्रुव भैया भी बैठे हे, ये ओमन जय राम कहात हे, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ देख सकत हो सबो कोई बर बड़ा समोसा लान रहे, एकदम गरमे गरम खात हे। अउ देख सकत हो बड़ा कतना मस्त सुग्घर अकन हे, अउ चटनी, तीखा चटनी के वेट करत हे। तो संगवारी हो, मैं खा लेत हूँ गरमे गरम, अउ बाकी अउ गाड़ी में बैठ के दिखाबो संगवारी हो। सो संगवारी हो, जैसे तैसे करके हमन नाश्ता करके गाड़ी में बैठ गए संगवारी हो। तो बाकी संगवारी मन ला पूछथन, ओमन ला का पसंद हे, ये सब का ज्यादा खाए तेला। तो सबसे पहले हमर चाचा ला पूछथन, उंघर्रा टाइप सुते हे, का ज्यादा खास गा? कौन हे? समोसा खास कि का खास? बड़ा खाऊं, बड़ा। के प्लेट खास गा? 1.5 प्लेट। 1.5 प्लेट? हाँ। तोला दो प्लेट खाए के कहात रहे। कौन चीज ते नान तो मकर डंडम कुहराऊं। उसने 1.5 प्लेट भर खाऊं अउ चार खाऊं एक प्लेट। चार पीथे का? हाँ, उसने पिए हूँ। ऐसे का? हाँ। अउ दादी हे तो? दादी हे तो दो तीन प्लेट हकरा देथे। ऐसे का? हाँ। अउ होटल में गे रहो, तेकर नाम का हे? पूनम। अच्छा। अउ दादी का नाम हे? पूनम। अच्छा, माने ओकरे होटल हे। अरे वो एकर बाद ले चलथन हमर मोंटी भैया कर। मोंटी, के प्लेट खा? मैं 1.5 प्लेट खा हूँ। 1.5 प्लेट खा, का खा? पूनम होटल में रुके रहे, नाश्ता बने लागिस हे, 1.5 प्लेट खा हूँ। खा? हाँ। 1.5 प्लेट खा? 1.5 प्लेट। अउ कहीं नहीं खा हूँ। त काला खा 1.5 प्लेट? बड़ा ला। बड़ा, अच्छा। समोसा नहीं खा? मोला पसंद नहीं समोसा हे। अब एकर बाद ले चलथन हमर मोहित भैया कर। मोहित। हाँ। के प्लेट खा? पाँच प्लेट। हैं? पाँच प्लेट। ऐसे का? का खा? बड़ा। हाँ। बेसन के कढ़ी। अउ दादी रे, दादी ला, दादी ला। मिर्चा के चटनी। ये हमर पूनम। पूनम का खास के? हाँ, 1.5 प्लेट नाश्ता करे हो। अब एक कर चाय पिए हो न दादी। अब एकर बाद हमर सियान ले चलथन, सियान के प्लेट खाए ते बताइए। मंजन मारी से। मैं हा होटल वाली देखे हूँ, होटल वाली 5 मिनट कहिस हे, मोला 2 मिनट में दिस हे, मैं ओतके में खुश हो गया हूँ। अउ देबे करिस ते 1.5 प्लेट दिस बड़ा ला, अउ 1.5 प्लेट बड़ा ला दिस ते हनिया खाए, अउ खा पी के नहीं, सब चाय ल पियत हे, त मैं कहत, मैं पानी ल पी लेत हूँ, ऐसे पानी ल पी के आए हूँ। अब सब झन ला झारा झारा नहीं होता हे, हमर अभी कार्यक्रम चलत हे, अउ कर हाउस निंदा हे, अउ जाबो हमन मस्त वहाँ सूतबो, अउ तुमन मड़ई आहू अउ जलेबी ल मन माने चुहक के खाहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बोल ना ता। जय जोहार, जय छत्तीसगढ़, भारत माता की जय। जय। तो संगवारी हो, अब बाकी संगवारी मन ला वहाँ दिखलाबो, वहाँ पहुँच के अउ संगवारी मन, बाकी मन तो आगू में बैठ गए हे, ले चलबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलथन आगे अउ वीडियो में। संगवारी हो, देख सकत सुघर नजारा, पीछे डहन बैठे अपन, तो आप मन ला नजारा दिखलाथन संगवारी हो। अब गांव में पहुँचती पहले आ गए तो गांव के वीडियो अउ उहाँ के सबो संगवारी मन संग भी मिलाथन अउ बातचीत करथन संगवारी हो। लगे रहो, बने रहो हमर वीडियो में, अउ इसने वीडियो देखते रहो। लाइक सब्सक्राइब जरूर करे करो संगवारी हो, अउ कमेंट भर भर के दे करो भैया हो। अउ मिलवाथन बाकी संगवारी मन से।